नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। खबर भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। बहुत दिन के बाद रउआ सब के बीच में हम हाजिर बानी एगो जोरदार खबर के साथ। पावर स्टार पवन सिंह जी एगो भोजपुरी के दमदार गाना के शूटिंग कर लेले बानी। उ गाना एकदम बेजोड़ तरीका के रउआ सब पिक्चर देख सकतनी कौना तरीका के वो गाना का शूट हो रहल बा। वो गाना के बहुत जल्द रउआ सब के बीच में प्रस्तुत कर जाई। भोजपुरिया समाज के बहुत दिन से इंतजार रहला। जिंदगी पार्ट 2 के बाद में साड़ी के से ताड़ी के बाद में कोनो पावर स्टार पवन सिंह जी के आवाज़ में कोनो एल्बम के गाना ना आई रहे। वो लोग भोजपुरिया समाज इतना प्यार देतनी अपना पावर स्टार के कि हर एक गाना ट्रेंडिंग में जा रहा बा। तो पवन सिंह जी के साथ और ज़्यादा जिम्मेवारी बढ़ जाता कि जब हमारा भोजपुरिया समाज इतना प्यार देती है, ट्रेंडिंग में जब गाना लिया होती है तो गाना भी वो टाइप के दमदार होके के चाहिए। गाना में गायकी के तो कोनो जोड़ा नहीं है, काहे कि पावर स्टार पवन सिंह जी जौन गा दिला उ फिर दोबारा केहू से बस के बात नहीं के उ चीज़ के गावल। तो गायकी खातिर खैर सभे निश्चिंत रहेला कि पावर स्टार पवन सिंह जी के जब गाना आई तो दमदार रहबे करी। पावर स्टार पवन सिंह जी अपना गाना के शब्द पे, गाना के शूटिंग के लेके हर एक चीज़ से, हर एक एंगल से पावर स्टार पवन सिंह जी खुद वो चीज़ के बारीकी से समझिला, परखिला, तब जाके मार्केट में हमनी के सुने के मिलेला। पावर स्टार पवन सिंह जी अपना गाना गौला के बाद हर एक शब्द के बारीकी से सुनीला। रिकॉर्डिंग भइले के बाद 10 बार वो गीत के सुनल जाला, तब जाके परफेक्ट होला, फाइनल होला कि यह गाना के रिलीज कइल जाओ। तो वही के चलते पावर स्टार पवन सिंह जी के गाना में थोड़ा लेट हो जाला, लेकिन अतना जानी कि देर आई दुरुस्त आई। वो लोग के बीच में ज़बरदस्त गाना मिली देखे के। वो गाना एकदम एंटरटेन होई। अभी हम ई नहीं बता सकत कि वो गाना के नाम का है, वो गाना के का कैसे बा, कहे कि वो लोग जान रहा बनी कि पावर स्टार पवन सिंह जी के हर एक बात के लोग फॉलो करेला। अब वो चीज़ के कॉपी करे खातिर एकदम लोग कापी कलम लेके तैयार रहेला कि पावर स्टार पवन सिंह जी कुछ कहीं को चीज़ पे हम तड़ा के कॉपी करके मार्केट में डाल दी कि हई हमार चीज़ है। तो एक के चलते, सिक्योरिटी के चलते वो चीज़ के अभी गुप्त रखल बड़ुए। बस इतना जान ली भोजपुरिया समाज पावर स्टार पवन सिंह जी के फैन कि पावर स्टार पवन सिंह जी अपना गाना के शूटिंग कंप्लीट कर ले बनी जी। गाना के शूटिंग हो चुकल बा। बहुत जल्द हमनी के वो गाना सुने के मिली। अभी कौन कंपनी से आई, के लिखले बा, का कइले बा, अभी सारा चीज़ गुप्त बड़ुए। बहुत जल्द ओ पे वीडियो एगो आई। तब तक रहुआ लोग मजा ली अपना भोजपुरिया परिवार में एकदम यही तरह पावर स्टार पवन सिंह जी के झंडा लहरत रहे के चाहिए। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।